रिहिसे क्रम सवाल जवाब अंक 129 के सवाल अउ ओकर सही जवाब ला सबले पहिली हमन जान लेथन। ये अंक खातिर पहला सवाल पूछे गे रिहिसे, गुप्त काल म घंटी यंत्र काखर ले संबंधित हे? क्रम सवाल जवाब अंक 129 के सवाल के जवाब हरे सिंचाई। अउ ये अंक खातिर दूसरइया सवाल पूछे गे रिहिसे, संविधान के कोन से अनुच्छेद म लोकसभा के उल्लेख हे? एकर सही जवाब हे अनुच्छेद 81। ये अंक खातिर तीसरा सवाल पूछे गे रिहिसे, पहलइया कॉमनवेल्थ खेल कब होइस? एकर सही जवाब हे सन 1930 म। क्रम सवाल जवाब अंक 129 के चौथइया सवाल पूछे गे रिहिसे, नारियल के खाए जाने वाला हिस्सा के रासायनिक नाव का हरे? एकर सही जवाब हरे भ्रूणपोष एंडोस्पर्म। ये अंक खातिर पांचवइया सवाल पूछे गे रिहिसे, दूरदर्शन म रंगीन कार्यक्रम के शुरुआत कब ले होइस? एकर सही उत्तर हे संगवारी हो, 1982 ले। ये अंक खातिर छठवइया अउ आखिरी सवाल पूछे गे रिहिसे, हाल ही म अग्नि प्राइम बैलिस्टिक मिसाइल के सफल परीक्षण कहाँ होइस? एकर सही जवाब हे एपीजे कलाम द्वीप, उड़ीसा, डीआरडीओ में। संगवारी हो, ये तो रिहिसे एक पाछू दारी पूछे गे रिहिसे क्रम सवाल जवाब अंक 129 के सवाल अउ ओकर सही जवाब। त हमर संगवारी मन के बहुत अकन पाती घलो हमर तीर अमरे हावे। बिल्कुल, बिल्कुल। त झटकुन बता दे संगवारी मन ला, कोन संगवारी ह के ठन सही जवाब पठो हे। सबले पहिले मैं बताए बर जात हूँ, दू सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन के नाव ला। कमल विहार रायपुर ले रतन जैन, कोकिला, वैभव अउ चिराग जैन। पगबंधी धमधा दुरुग ले प्रकाश मणि छेदैया, पुष्पा, आंचल, अंकुश कुमार अउ हर्षिकेश छेदैया, बुढ़ेला राजा परपोड़ी बेमेतरा ले रामेश्वर छेदैया, नारायण मेरावी, पंचू मेरावी अउ लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश अउ मुकेश कुमार साहू। कछारडीह ले हमर ये संगवारी मन हे ब्रिग दास मानिकपुरी, ऋतिक दास अउ उर्मिला मानिकपुरी। सिंगारबाड़ी घुटकू ले भगत राम पटेल, किशन, सोनम अउ मानवी पटेल अउ जेन अउ संगवारी मन हेवे। हाँ, चार सही जवाब पठोइया हमर संगवारी मन हेवे। आमा खोडरा रेंगाखार ले देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह, दक्ष प्रिया, गीत सरगम नेताम। हिच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश कुमार, रिचा अउ गायत्री वैष्णव। पाहरा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर। दतरेंगी भाटापारा ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर, दीपक, झावेंद्र वर्मा। खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन ह। अउ पांच सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन आय, ग्राम पजौनिया, जिला जालौन, उत्तर प्रदेश ले सत्येंद्र कुमार चंसौलिया अउ ग्राम गुढ़ाराज कवर्धा ले मनोज साहू, चित्रेखा साहू, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी अउ गरिमा साहू। विजेतला जालबंधा छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश देवांगन, नोहरलाल देवांगन, कुमारी बाई डोगेंद्र अउ सुनीति देवांगन। ग्राम गेंदा टोला बाजार चौक राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता अउ गजेंद्र गुप्ता। दईहान बांधा बाजार ले हमर यहू संगवारी मन हे, हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू। गंडई टिकरीपारा ले जागेश्वर देवांगन, कचरीबाई देवांगन, दीपक कुमार, जयश्री, ऋषभ, ऋचा देवांगन। पलारी ले प्रकाश वर्मा, निखिल, प्रिंस, यशस्वी वर्मा। हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू। सहसपुर लोहारा दनिया खुर्द ले गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत। चिरमिरी कुराशिया कॉलरी ले इंद्रभान सिंह, अनुभव, ऋषभ सिंह, राम सहोदर। अउ पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन आय, जुनवानी दुर्ग ले सुरित रमेश साहू, तारा विद्या, जितेंद्र, किशन, सुनीत, ऋषिवन, हिरेन, नीलकंठ साहू, चंद्रकांत, रंजीत, त्रिलोकनाथ अउ राजा साहू। ग्राम भिलौरी बामनलाल बेमेतरा ले देवव्रत, राघवेंद्र साहू, विधि, दीपिका, कविता, सृष्टि, सिद्धि अउ हेमंत साहू। ग्राम पुरैना छुईखदान ले पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा अउ ध्रुव जंघेल मन। उदान दनिया गंडई ले हमर ये संगवारी मन रामविलास जंघेल, शांतिबाई जंघेल, तुषार कुमार अउ साहिल कुमार जंघेल मन। अड़ार नांदघाट ले हमर ये संगवारी मन आय, मक्खन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश अउ दीपेश वर्मा मन। साहू टोला कनिया ले अखिलेश कुमार यादव, ज्योति यादव, अंकित, श्रद्धा, सौरभ यादव, डौंडी लोहारा बालोद ले देवशंकर तामुरिया, अजय देव, तुषार देव, डॉली, पूजा, प्रभा देवी तामुरिया, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा मन। ग्राम पुतकी कला ले हमर यहू संगवारी मन आय, जेन पांच सही जवाब हमला पठोए हवय। राधेश्याम पांडे, वीणा, विनय शंकर अउ नयन पांडे, बिलाईगढ़ ले रोशन देवांगन, कौशिल्या देवांगन, हेमलता अउ डिम्पल देवांगन। ग्राम सैहा मालगी ले हमर ये संगवारी मन आय, सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा अउ पूर्वी पूनम चंद्रवंशी। खैरागढ़ राज लालपुर छत्तीसगढ़ ले मोतीलाल भिमटे, सुशीला भिमटे, मेघा, नेहा अउ यीशु भिमटे मन। चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन मन। वेद, संगवारी मन के नाव तो हे हमर करा, जेमन सही जवाब पठोए हे। हाँ, अउ पांच सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन, जेमन बांचे रहिन हे, वो संगवारी मन हे दुर्गा चौक रायगढ़ ले गेंदलाल श्रीवास, संतोष, लक्ष्मण वाधवानी, शिव कुमारी, राम दुलारी, हटरी चौक बिलाईगढ़ ले खीकराम देवांगन, रेनू देवांगन, रजनी देवांगन, कसडोल रोड कटगी ले धनंजय देवांगन, त्रिलोकमा, अदिति, हरपित देवांगन, ग्राम पुरैना छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर साहूकार लोधी। सालेभाटा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल, किरण अउ खेमू ध्रुव मन, ग्राम भानपुरी मुसरा ले रोशन कुमार वर्मा, शरद, कुलेश, मुकेश, राजू, विकास, वंशिका अउ देविका वर्मा मन, ग्राम गिर्रा पलारी ले वीरेंद्र कुमार साहू, सोनू, आशीष अउ कपिल साहू मन, भानपुरी मुसरा ले आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, होमेश्वर, मनेश्वर, तुलसी अउ लाक्षी यादव मन, नेवई उतई ले विक्की देवांगन, उर्वशी देवांगन, जतिन, जयंत, कोनिका अउ दीपशिखा देवांगन मन, ग्राम बाघामुड़ा कोमाखान ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, गायत्री, प्रकाश, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन मन। छह सही जवाब पठोइया हमर संगवारी मन हे रुक्मणी बघेल, उत्तम कुमार, साहिल, भारती बघेल, लंघान पंडरिया ले हमर संगवारी मन हे। आर्यनगर कोहका भिलई ले उत्तम सिंह जंघेल, अनिल कुमार, अजित, आयुष, नंदनी जंघेल। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले संतोष खटसे अउ विनोद खटसे। भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता मन हा। त वेद, ये तो रहिस हे सही जवाब पठोइया हमर संगवारी मन के बड़ अकन नाव।